माता शैलपुत्री देवी कवच। ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी, ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी, हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता, फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा। ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी, ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी, हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता, फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा। ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी, ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी, हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता, फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा। ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी, ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी, हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता, फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा। ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी, ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी, हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता, फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा। ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी, ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी, हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता, फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा। ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी, ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी,
हुङ्कारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे
बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी हिंकार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा
ओंकारः मे शिरः पातु मूलाधार निवासिनी ह्रीङ्कार पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रीकारः पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हुंकारः पातु हृदये तारिणी शक्ति स्वघृता फट्कारः पातु सर्वागे सर्वसिद्धिफलप्रदा